हमर किसान भैया हरिचंद देशमुख जी ह निकल गे नांगर धर के नदी के ओर। आप मन देख सकथो, आगे भी किसान महोदय, गोपू महोदय जी, ओकर भाई मोंटू महोदय, देख सकथो नदी में भी भरपूर माहौल हे आज के दिन। त गुड मॉर्निंग गाइस, आज हरे हरेली तिहार। अउ आप सब झन ला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई। अउ ते सुबह काम में भिड़े हस यार, ए डाहन हरेली के बधाई दे। चल तो चल, एती देख, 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 देख। गजब बेइज्जती है। त अभी अपन मन नहा के आ गे हन और पानी ला हन ओ लोंदी साने बर। त आज लोंदी खाने वाला हस, कइसे लगत हे? यही पिसान ला त खवाहूँ। आज लोंदी खाएगी लड़की, लोंदी खाएगी लड़की। तहन देख सकते हो, पूरा साफ सफाई चलत हे, बर्तन भाड़ा मन सब पड़े हे, पोछा ओछा होइस हे घर के। अब अपन मन ह लोंदी सानथन अउ गरवा मन ला खिलाथन। फिलहाल तो मोर बाल ह गिल्ला हे, तो अभी तेल नहीं चुपरो। चलो, लोंदी के लिए दवाई लेने निकल गए हैं अपन। कम डालबे ना, हाँ, उतनी डाल, काबर ज्यादा मत दे। लोंदी तैयार हो गए, अब खवाथन अपन मन ह दवाई। पूरा यही तो खतम कर दिसे। या, खा डरिस रे, अब रे, पप्पी। दवाई भी आ गे अपन सामने, अब यहू ला खवाथन, सब ला ट्राई करवाथन। चल खा। नहीं, एला सबे ल दे दे, सबे ल खाही। खा बेटी, पूरा खा, पूरा, पूरा, पूरा। चलो, लोंदी खवा गे, थारी वारी ल धो के भी आ गे हूँ। अब चलथन, गरवा मन ला खेद के आथन। चलो, गाय त खेदा गे, अउ यहू डहन व्यवस्था जम गे हे पूरा पूजा पाठ बर, लेकिन काम ह चालू नहीं होय, पिसान विसान सनई आज। जा ना, नहात नहीं हस, तिहार बार के बैठे हस चुपचाप, पिसान विसान सानबे चल। अइसे डहन चलत हे मैदा सनई, कटुआ रोटी बनाए बर। अउ चलो हम भी मन सानथन। चलो अपनो भी सेटअप तैयार हो गे हे, डालथन पिसान ला अउ थोड़ा बचा देबो, गिल्ला मत होए। तो पिसान तो रेडी हो गे, अबे रखथन अउ नेक्स्ट पिसान ला देखथन, लेकिन नहीं दिखत हे। बहुत बड़े खउआ लहूँ एकर, बड़े जन मुर्गा लेके लहूँ अभी। हो गे? मुर्गा वाला नहीं चाहिए। मुर्गा नहीं चाहिए? का खाबे बता, डिमांड कर। बकरा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? तो खाना वाना पकना स्टार्ट हो गए हे, अब पके के इंतजार हे, बिक्कट जोर से भूख लगत हे। तो ये डाहन बनत हे अपन चीला रोटी पूजा के लिए। तो चलो गाइस, अपन चीला तैयार हो गए, अब पूजा पाठ करथन। अपन ये डाहन सेटअप भी तैयार हे पूरा। ए ला माचिस ला। चलो पूजा पाठ आरंभ करते हैं। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। लो, अपन पूजा संपन्न होइस हे। यानी का तन प्रसाद खाथन अउ खाबो खाना। ओही डाहन चलत हे अपन पूड़ी के काम ह, वो भी हो जाथे। चलो खाए पिए ल बैठथन, रोटी, कुकरी, भजिया। मोर कुकरी में माछी झूम जी अइसन में तो। तोप के आ, तोप के जा। चल हट, चल, चल। खाए के पहिली अपन ला करे लगही पहिली पूड़ी सेकाई। चलो अपन पकवान तैयार, अब खाथन कुकरी। तो गाइस, खा पी के मैं सो गे रहों और उठ के भी खा डरों। अब चलबो थोड़ा देर में डोंगा घाट, संगवारी मन के वेट करत हन, फिर निकल जाबो। तो अभी बाहर चलथन। चलो बहरी पार चलो, चलो दौड़ के चलो। अरे वे टकलो, ऐती आ तो। साले खुद के वजन ला नहीं उठा सकू, आ गाड़ी ल पेलत हे। बिगराट साले हो तुम, नहीं? ज्यादा समझ आत तुमला। कहाँ भगत हस बे ते? बना रहे रे, हाथ रे, हाथ पूरा रे। ये, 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 ये हाथ दे। का चागे दादा? ए साले, ये माघू म दिखत तोर मुड़ी हरे। ये दादा का चागे? कुकरी। कुकरी। हव, तुहाँ घर रे? हमर घर बरी, आलू। तुम साले, तुमन ला 12 नंबर खाना चाहिए आज बे। अबे मोर टोटा मचकात बे। चलो अब गेड़ी चलाएंगे अपन, दे, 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 दे। चलो। चलो, गेड़ी खेले में तो बिक्कट मजा आइसे। अब चलथन अपन मन डोंगा घाट, डीलू भाई मन पहुँच गए हे। तो अपन यहाँ तक के पैदल पहुँच गेन और आगे भी पैदल जाना है। जेकर रोड ला देख सकथो, पूरा चिखला चिखला हो गए हे, लेकिन अपन ला ऊपर से चढ़ के जाना है डाहन ले। तो अभी पहुँच गेन अपन मन डोंगा घाट और ए डहन शायद चलत हे पथरा ढूंढई, जो पुल बनने वाला है यहाँ पे। आज तो डोंगा में डोंगहार हे, जे वजह से अपन ओ पार नी जान, वापस लौटबो घर कोती घूमबो। फिलहाल अभी देखत हों डीलू मन ला, जो कदे कर हे दिखत नहीं है, आवत होही। चलो गाइस, अपन बीच कोई नहीं आइस, लेकिन खोमू भाई आगे बुलावा में, बुलावा में जाम खाथन अब। अपन मन खा रहे हैं बड़ा कन जाम, एक ठो आखिरी खावत हों। वो जहाँ देखो, आगे इसने जंगल बनते जाही, बाड़ी बाड़ी हे रहे, वो रहे पूरा नदी। ये खोमू भाई आत हे। 2 घंटा से आने वाले मनखे अभी पहुंचत हे हमर बीच। कइसे लेट हो गए संगवारी? हेलो गाइस, लाइक कीजिए। अउ कहीं नहीं कहि सके हे। तो हमर बीच पधारे हे हमर संगवारी मन हे एक बार फिर से हरेली तिहार में। तो happy Hareli. Same to you. Then तो जाम। अरे ला बोलना हैप्पी हरेली यार ते हैं। हैप्पी हरेली गाइस और धर्मू भी। इसी बात में ठोको ताली। अभी अपन मन के यहाँ पे होत हे फोटो शूट। तो 6:30 होने वाला है और अपन मन के घर वापसी हो गई है। अभी जाथन घर। चलो गाइस, घर पहुंच गए ना। अब करबो वीडियो ला एडिटिंग। और आज तो है कबड्डी, तो ओला आप मन काली ब्लॉग में देखू थोड़ा बहुत जो भी होही आज शूट। और आज करबो अभी एडिटिंग काम ला। तो चलो ये ब्लॉग ला यहीं पे खत्म करथन और मिलथन कल के नेक्स्ट ब्लॉग के साथ। और आप ला आज के वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करहू। चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू और मिलबो कल सुबह 8 बजे। तो thank you for watching, bye.